खूंटा ऊपर खूंट पैरी, पानी भीतर ऐरी, खूंटा ऊपर खूंट पैरी, पानी भीतर ऐरी। निहर के पैलगी करे, निहर के पैलगी करे, ठाड़े ठाड़ चुमा ले जा, ले जा रे बलमा, छान के टेड़गा टुमा तोड़ के ले जा, ले जा, ले जा रे बलमा, छान के टेड़गा टुमा तोड़ के ले जा। जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमन हवन भिलाई के कला मंदिर में और आज यहाँ जो है हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध नाट्य कलाकार, लोक कलाकार दीपक विराट जी और पूनम विराट जी के जो है सम्मान होए हे, बहुमत सम्मान होए हे, रामचंद्र देशमुख बहुमत सम्मान होए हे श्री चतुर्भुज फाउंडेशन भिलाई के द्वारा। तो हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के लोकप्रिय विधायक और लोक कलाकार गुंडरदेही के विधायक हमर बीच में हे, कुंवर निषाद जी हे। सर, कैसे देखथव ये सम्मान ला आप मन ह, और आप एक कलाकार भी हो, विधायक भी हो, कैसे देखथव हमर ये आज के जो कार्यक्रम ला? सबसे पहले तो स्वर्गीय रामचंद्र दाऊ देशमुख के बहुमत सम्मान में आज हमर कला के एक साधक, जेन छत्तीसगढ़ की कला में बहुत बड़े योगदान हे, नाचा के विधा ले लेके हबीब तनवीर जी के साथ जेकर मंचीय प्रस्तुति लगभग तीन दशक तक जेकर साथ रहे हे, दीपक तिवारी विराट और पूनम तिवारी जी के आज सम्मान होना निश्चित ही छत्तीसगढ़ के कला के सम्मान है, कला के प्रति सम्मान है। और आज अभी देखे हो आप, एक तरफ सम्मान के बाद पूनम जी अपन कला के प्रस्तुति करत रहिस, तो एक तरफ दीपक जी के हाथ में आँख, भले ही वो अपंग है, लेकिन आँख से अविरल धारा आंसू बहत रहिस। ये कला के प्रति एक साधक के एक सच्चा श्रद्धांजलि कहे जाए कि मंच के प्रति ओकर कतका आस्था है, कतका विश्वास है, कतका लगन है। भले आज वो शारीरिक रूप से अक्षम है, लेकिन ओकर एक एक रोम रोम में आज भी कला जीवत है और जिंदा रही। कलाकार भले मर जाही, लेकिन ओकर कला कभी नहीं मरे। ओला हमेशा एक अमरत्व मिलथे, एक यश मिलथे, एक सिद्धि मिलथे और एक कीर्ति मिलथे। और निश्चित ही आज जेन कलाकार मन ला ओकर सम्मान के हक है, वो सम्मान आज ये बहुमत सम्मान मिले, तेकर बर मैं ये आयोजन समिति ला भी बहुत बहुत हृदय से आभार और धन्यवाद करत हूँ। एकर सेती करत हूँ कि मैं भी कला के क्षेत्र से जुड़े हूँ, भले आज राजनीति में आऊँ, आज गुंडरदेही के विधायक हूँ, लेकिन आज भी जब कलाकार मन के प्रति बात आथे तो सदन में प्रमुखता के साथ कलाकार मन के भावना ला, कलाकार मन के पीड़ा ला भी सदन में उठात हूँ। ये मोर बर गर्व के बात कि कला क्षेत्र के बाद आज राजनीति के क्षेत्र में भी अपन बात ला क्षेत्र के जनता के माध्यम से या प्रदेश के आवाज़ के माध्यम से मैं उठाए के कोशिश करता हूँ। निश्चित ही आज प्रदेश के यशस्वी मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के द्वारा छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला जेन संवर्धन करे के बात आहे, संरक्षित करे के बात है, तो ये कलाकार मन के प्रति एक बहुत ही प्रति ओकर एक सच्चा सोच है। मैं प्रदेश के मुखिया ला भी कलाकार मन के प्रति एक सही भावना बर ओला हृदय से आभार और धन्यवाद करत हूँ। सर, जैसे कि हमन देखत हन, लगातार कांग्रेस सरकार आए के बाद जो है छत्तीसगढ़ी कला संस्कृति में काफ़ी निखार आए है, आप कैसे देखते हो और आने वाला समय में? बिल्कुल, सबसे पहले तो मैं धन्यवाद देत हूँ कि मुखिया जी ला हमर कि ओकर आए के बाद हमर छत्तीसगढ़ के परंपरागत तिहार हरेली से चालू करें। जी। हरेली, फिर मातर, फिर गोवर्धन, है ना, फिर वो तीजा, पोरा, ओकर बाद ये अभी मनाएन छेरछेरा पुन्नी। तो बिल्कुल लगिस कि अब हमर छत्तीसगढ़ के जेन परंपरा जेला आदमी मन नंदा गे कहा, जी, जी। ओला हमला विस्मृत करे के रिहिस, ओला याद करे के रिहिस। और कोनो न कोनो भरोसा सरकार के एक उदिम है, सरकार के एक प्रयास है कि हमर छत्तीसगढ़ के कला, परंपरा और संस्कृति ला एक बार पुनः वैसने जीवंत रूप में छत्तीसगढ़ के जनता, पूरा देश के जनता की परोसे जाए। अभी आप देखे हो रायपुर में राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव होइस, जेमे पूरा देश के कलाकार मन छत्तीसगढ़ी आदिवासी नृत्य के भी प्रस्तुति करते हैं। हमर मुख्यमंत्री जी के एक सोच है, छत्तीसगढ़ के कला के प्रति भी एक सोच है और पूरा अंतर्राष्ट्रीय स्तर में छत्तीसगढ़ के संस्कृति ला अगर बढ़ा के अगर कोई उद्यम करे तो सम्मानित मुख्यमंत्री जी करे। जी, बहुत बहुत धन्यवाद संगवारी। ये रहिस हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के लोकप्रिय विधायक गुंडरदेही के और लोक कलाकार, त हमर गोठ बात करे इंखर संग। मैं दिलीप कुमार, कैमरामैन महेंद्र निर्मलकर के साथ मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।